जय जोहार संगवारी, आज हमन आए हन बिही बारी। अउ बिही बारी हमन आज पूर्णिमा हे, शरद पूर्णिमा कहिथे। आज हमर घर म सोहई बंधाही अउ लक्ष्मी माता, गौ माता के पूजा होही, त ओखरे मतलब प्रसाद बनाए बर, ओखर चघाए बर हमन आज बिही बारी आए हन, बिही टोरे बर। अउ ये देख सकथो हमन बिहीच बारी म हावन, ओदे दू झन अउ संगवारी होवत दे, वो दिखत हे एक झन ब्लैक कलर के अउ एक झन रेड कलर के शर्ट पहिने तेन म। अउ मन देख कहाँ जात हे उमन बिहीच खोजे बर। अउ आप मन ल बताबो आगे बिही बारी, बिही कइसना अउ कतका संगवारी, संगवारी ये देखो आप मन बिही बारी के नजारा कतका सुग्घर। ज्यादा वो सन के कारण ज्यादा लाइटिंग आथे आप मन ल, मतलब पीछे के बैकग्राउंड नहीं ते। अउ वैसे कहत हन त देखो लुकिंग कतका अच्छा सुग्घर आथे। अउ दू झन देख खूब मस्ती करत हे। ओ, देखो दू झन ह कइसे मस्ती करत हे। अब एती ल देखात हन त कतका मस्त सुग्घर लाइटिंग अउ मस्त फोकस आथे। अउ देखो आप मन, या सुग्घर नजारा हे। आप मन ल आगे देखाबो वीडियो म। आप मन ल हमन बिही टोर के देखाबो कइसे का हे तेन ला। अउ बिही के जेन ओ देखो संगवारी टोरत हे, वो आप मन ल बिही ल टोर के देखाही कतका सुग्घर हे कइसे तेन ला। अब महू तुमन ल देखाहूँ बिही ल टोर के, अभी तो टोरी संगवारी हे। अउ ये खावत हे तेन ला, अब ये दे इही मन खावत हे, देख मौज करत हे। अब मही बस नहीं टोरे हूँ, काबर वीडियो में बनात हूँ। अब महू टोरहूँ, अब महू तुमन ल देखाहूँ, अउ पक्का असन टोरहूँ, आप मन ल पूरा वीडियो में बताहूँ। अउ वीडियो ये बिही बारी, त बिही बारी के आप मन ल नजारा ल देखात हन, देख लो एक ठे पीछे बैकग्राउंड ये खात तभो ले। अउ एक झन वो अभी तक ओला बिही मिल गे, तभो ले बिही ल खोजत हे। अब वो कति का खोजत हे, ओला उही जानही। अब बाकी बिही के बारे में तो बिही बारी मान त बताबो। अब बिही ल टोर के नहीं देखाओ भाई, काबर महू वीडियो ल बनात हे। अब देखाऊँ तुमन ला बिही। संगवारी, देखो, मैं आप मन ला कहे रहों ना कि बिही टोर के देखाऊँ कि ये देख सकथो आप मन ला, मैं ये बिही मिल गे मोला। ये देखो, ये बिही ल मैं टोर के देखात हूँ आप मन ला। ये आप मन ये बिही ला देख सकथा, ये देखो। अउ ये बिही ला खा के भी देखाहूँ, कतका सुग्घर मीठ अउ का हे तेन ला। तो देख सकथो संगवारी, मस्त मीठ अउ मस्त हवय। मोर खाए में मजा आवत हे, काबर ये मीठ हवय मस्त अउ पके घलो हे। अउ आप मन ला बिही कइसे लगथे अउ के प्रकार के रहिथे, ओला कमेंट करके बताहू। अउ हमर वीडियो ला एंड तक देखे ल मत भुलाहू, अउ जब भी देखहू त लाइक, शेयर, सब्सक्राइब आप मन कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी देखो, हमन बिही पेड़ म मैं चघे हों, आप मन ल देखा सकत हों। देखो, उमन नीचे में हे, ये दे, अउ मैं बिही पेड़ म चघे हों, बिही टोरे बर। ये देख सकत हो आप मन, ये देखो, मैं बिही पेड़ म चघे हों, नीचे के नजारा ल देखात हों आप मन ल। ये देखो, कतका मस्त सुग्घर दिखत हे नजारा ह पत्ता मन के। ये मैं बिहीच पेड़ में चघे हों बिही टोरे बर, अब बिही नहीं दिखत हे। अब आप मन ले वीडियो में देखाहूँ कि बिही कति का हे तेन ला। मैं देखात हूँ, ये बिही मिल गे मोला, देखो संगवारी। ये बिही ल टोरबो, अब ये तो कच्चा लगत हे, पक्का वाले तो देखाहूँ।